वालेकुम दोस्तों, कीअं आहियो? उमेद त ठीकु हूंदो ऐं ख़ैरियत सां हूंदो। छा तव्हांखे ख़बर आहे जेकॾहिं तव्हां फेसबुक हलायो त तव्हांजो शुमार 6 करोड़ ऐं 4 लख माण्हुनि में थिए थो। जेकॾहिं तव्हां यूट्यूब जा यूज़र आहियो त तव्हांजो शुमार 7 करोड़ 17 लख माण्हुनि में थिए थो। जेकॾहिं तव्हां टिकटॉक हलायो था त तव्हांजो शुमार 5 करोड़ 44 लख माण्हुनि में थिए थो। जी दोस्तों, इहा ॻाल्हि आहे त हिकु डेटा जे मुताबिक़ पाकिस्तान में 19 करोड़ 60 लख माण्हू जेके आहिनि मोबाइल जा यूज़र आहिनि, जिन मां 6 करोड़ 4 लख माण्हू जेके आहिनि फेसबुक था यूज़ कनि, 7 करोड़ 17 लख माण्हू यूट्यूब जा यूज़र आहिनि ऐं हिन खां अलावा 5 करोड़ 44 लख माण्हू टिकटॉक हलाइनि था। जेकॾहिं हिकु सर्वे जे मुताबिक़ हर जा SMS जा ऐं डेटा वग़ैरह जा पैकेज कंदो आहे, जिन जी जेतिरी सोर्स ऑफ इनकम हूंदी आहे। को माण्हू 4000, 3000, 2000 ऐं 1500 या 1000 वारो पैकेज कंदा आहिनि। जेकॾहिं एवरेज फी माण्हूअ जी इन खां कटिजे त हिकु माण्हूअ जी एवरेज 2000 जे हिसाब सां लॻाइजे त पाकिस्तानी अवाम सालियानो 4500 अरब रुपया नेट यूज़र आहिनि, जेके सिर्फ़ु नेट ते 4.5 अरब रुपया ख़र्च कनि था ऐं उन मां रेवेन्यू जनरेट करण वारनि जो तइदादु न हुजण जे बराबरि आहे। 19 करोड़ 60 लख माण्हुनि मां 60 लख माण्हू बि न आहिनि जेके यूट्यूब, फेसबुक, इंस्टा या टिकटॉक जो सही इस्तेमालु कनि था। छो? इन में लाॻरदाई आहे, लापरवाही आहे ऐं सुस्ती आहे या ॼाण जी घटि हुजण आहे। जेकॾहिं हिकु मिडिल क्लास माण्हू, आम माण्हू पंहिंजो पाण ते 2000 रुपया ख़र्च नथो करे, मोबाइल ते ख़र्च करे थो, नेट ते हर महीने उहो लाज़मी कराए थो, त जेकॾहिं तव्हांखे 15 साल थिया आहिनि मोबाइल हलाईंदे त तव्हां पंहिंजो मोबाइल ते ख़र्चु 3,60,000 करे चुका आहियो। जेकॾहिं तव्हांखे 20 साल थिया आहिनि त तव्हांजो तइदादु 4.5 लख खां प्लस आहे। जेकॾहिं तव्हांखे मोबाइल हलाईंदे 10 साल थिया आहिनि त तव्हां पोइ बि लॻभॻि 2.5 लखनि जे पैसा ख़र्च करे चुका आहियो, पर उन बावजूद बि तव्हां मोबाइल जो ऐं इंटरनेट जो सही इस्तेमालु न करे सघिया आहियो।